समरवीर ये नाम है ना तुहार? का हो पहले मंत्री जी के बेटा के मरला, ओकरा बाद हमार भाई के। सिलेक्शन तो बड़ा तगड़ा बा हो तुहार। सिलेक्शन तो हमार तगड़ा बटले बा, लेकिन तुहार सिलेक्शन गड़बड़ बा। सुना, जे हमरा से अजुराई वो हमरे से पिटाई। जो तरीका से तू हमके यहाँ बुलौले बाड़ा, हमके तो लागत है कि अब की बारी तो अरे बा। शायद तोरा मालूम नहीं खे कि तू केकरा सामने खड़ा बाड़े। मुन्ना शुक्ला नाम है तुहार। किराया के 10 गो गुंडा रख के अपने आप के मर्द समझे वाला मौगा हवे तू। जब 2 आदमी बात करे तब बीच में बोले के ना चाहे। और सुना, अगर मर्द बने के इतना शौक बा तो कुकुरन के सहारा लिहल छोड़ दा। अपना जिगरा में दम पैदा करा, काहे कि जेकरा जिगरा में दम होला उहे असली बम होला।